नमस्कार, जय सिवान, जय बिहार। हम आज आइल बानी जमालपुर बाजार में। एस म्यूजिक हमार जौन की एस म्यूजिक विकास तिवारी जी चलावेनी और वहाँ से वहाँ के मुलाकात करावतनी। स्टूडियो में का चीज अवेलेबल बा आ का चीज एमे व्यवस्था हो जाला और कौन कौन सा सिंगर के यहाँ बाबा गवा सकतनी। रोज चलिए हम दिखावतनी। रोज देखतनी इ विकास बाबा के स्टूडियो ह और हमनी के स्टूडियो में अंदर प्रवेश कर गइल बानी जा। इ बाटे मिक्सिंग सिस्टम बाबा के, जहाँ पर शादी विवाह के भी एल्बम भी बनेला और शादी के कैसेट भी मिक्सिंग होला। देखतनी एसी ओसी के सब व्यवस्था बा और भी हम चल तनी बाबा से मुलाकात करतनी कि यहाँ का व्यवस्था बा और वह के आंखों देखी हाल हम दिखावतनी। और अभी रिकॉर्डिंग चल रहा बा बाबा के। सिस्टम देख रहे हैं सब, रिकॉर्डिंग चलता है बाबा के। और देख सकते हैं लोग और हमार सदाम ब्याह जी भी आयल बनी। प्रणाम बा आपो के और आपके हमार सिवान न्यूज जे भी देखे वाला बा, न्यूज होखे या ब्लॉग्स होखे, जे भी श्रोता देखे वाला बा सबका के हार्दिक अभिनंदन स्वागत बा। यहाँ पर बाबा राउर बहुत बड़ा हम नाम सुनले बानी। मिक्सिंग के भी काम और लड़का लोग के गाना बजान के भी काम सब होला, जी जी रिकॉर्डिंग भी होला। जी। तो बा यहाँ पर मतलब व्यवस्था भी का बा। देखिए आपके जानकारी खातिर बात बता दी हम कि हमारे यहाँ ऑडियो मिक्सिंग, वीडियो मिक्सिंग, फोटो मिक्सिंग और वो काम तो होबे करेला। एकरा साथ साथ ही होला कि जैसे कि बच्चा लोग के बेसिक ट्रेनिंग दिहल जाला, चाहे वीडियो मिक्सिंग के होके, चाहे ऑडियो मिक्सिंग के होके, चाहे फोटो मिक्सिंग के होके, एकर ट्रेनिंग भी दिहल जाला। एकरा साथ साथ मिक्सिंग के बढ़िया सिस्टम माने प्रोफेशनल जो सिस्टम कहल जाला वो सिस्टम असेंबलिंग होला हमरा यहाँ। कंप्यूटर रिपेयरिंग के भी थोड़ा काम होला। दिखा दो आप देख सामने। सकतानी कि वो जो सामने जो सामान लगल बिया वो स्टूडियो के ना ह। वो सामान सब कंप्यूटर के ही ह, जना से कि कंप्यूटर असेंबल कइल जाला और बहुत सारा आइटम बा जौन की लॉगेज पर रखल बा, सामने नइखे रखल, लेकिन बहुत सारा सामान बा जौन रख। देखिए इ सब इतना जो सिस्टम रखल बा यही खातिर रखल बा कि ऐसे लोग के तैयारी हो जाए, लोग अपन काम करे, 2 गो रुपया कमाए, अपने परिवार में खुश रहे। कुछ ऐसनो मनसा रहेला अपन कि सब लोग अपना जीवन में खुश रहे, स्वस्थ रहे, मस्त रहे। तो भाई मतलब अगर लड़का लोग के ट्रेनिंग देतनी जी। तो इमे का मतलब प्राइस बा ट्रेनिंग के। देखिए वीडियो के काम कराए खातिर होला जैसे कि वीडियो में तैयारी करावल जाला वेडिंग के, ठीक जी बा। वेडिंग के तैयारी कइल जाला, ऊपर डोंगल के भी काम होला, विदाउट डोंगल के भी काम होला। तो ओकर टाइमिंग होला 90 दिन, जी। सप्ताह के 2 दिन छुट्टी होला। ओमे थ्योरी प्लस प्रैक्टिकल दोनों करावल जाला। जब तक काम कंप्लीट ना हो जाए तब तक आगे अपन कोर्स आप बढ़ा सकतानी। बाकी अगर कम दिन में तैयारी कर लेतानी तो बहुत अच्छा बात बा कि बहुत जल्दी माने तैयारी कर लेम। हमरा यहाँ माने अइसन बा कि बहुत नॉर्मल तरीका से सिखावल जाला, यहाँ से तैयारी जल्दी हो जाला बच्चा लोग के। तो यहाँ पर अगर कोई लड़का मिक्सिंग के काम सीखे चाहता या फिर ट्रेनिंग फोटो वोटो एडिटिंग करे के सीखे चाहता तो यहाँ अवेलेबल बा। लेकिन रह गई प्राइज के बात तो बाबा से प्राइज भी पूछ लिया था कि का प्राइज में लड़का भी अपन आके यहाँ पर संपर्क करके सीख सके तरन। बाबा से हम अनुरोध करते कि बाबा वो बता सके तनी। बिल्कुल एमे कोनो संदेह नइखे बतावे में। वीडियो के काम के लिए आला 15,000 रुपया 90 दिन के, जिमें सप्ताह के 2 गो छुट्टी ह। बाकी दिन तैयारी करावल जाला, 45 मिनट से 1 घंटा कंप्यूटर पर बैठावल जाला और ऑडियो के काम के लिए आला 10,000 रुपया, फोटो के काम के लिए आला 5,000 रुपया। हर कार्य के अलग-अलग ओकर प्राइस रखल बा। तो बाबा से सुनिया अगर ऑडियो के बाद तो 10,000, एल्बम के और सीखे के बाद तो 5,000, वीडियो मिक्सिंग के बाद तो 15,000। यहाँ पे एकदम सुनिया कि जैसे कि 90 दिन तक रुआ 90 दिन तक रुआ अगर सीख लेनी तो बहुत अच्छा बा, ना सीख तो फिर भी हो के
मौका दिए उहे पैसा में दिए। नहीं ओकर अलग फीस चार्ज हो जाए, अच्छा अलग ओकरा के रिट्राई बोलल जाला, ओकरा के रिट्राई कर सकत ओके हनी। और भी फीस लागी जौन के रिट्राई कहल जाला। हुँ। तो बाबा अभी फिलहाल लड़का अगर कोनो गाना गावे चाहता तो आके गा सकता। बिल्कुल, बिल्कुल लड़का अगर लय सुर से बा, अगर ओकर गावे के इच्छा बा तो हमरा यहाँ एकर मने बहुत ई बा कि अच्छा तरह से गवावल जाला। गाइडर रखल बा जे कि अपने आप में बहुत अच्छा सिंगर बानी। वहाँ के गाइड करनी या गाइड करके गवावेनी, बहुत अच्छा तरीका से गाना के काम कइल जाला। बाबा रउआ से बड़ा देखले बानी बहुत से प्रोग्राम में जैसे कमलेश देहाती जी, अभियंता जी, जी, अभी बाबा ई अभिषेक तिवारी जी, अभिषेक तिवारी जी, चंचल जी, अजीत हलचल जी। अजीत हलचल जी, जी, बाबा के लमसम सब अच्छा अइसन जौन के बरा के फम में व्यास जी लो चलता। जी। बाबा से सबके लगाव बा। अब बहुत से मतलब देखे नहीं कि कितना भी भीड़ होको स्टेज पर तो बाबा के बड़ा स्वागत से बुलावल जाला। बाबा कुछ एक रीजन बता सकते नहीं? देखिए एमे रीजन वाली कोनो बात नइखे जे भी कलाकार होला बड़ा कोमल दिल के कलाकार होला। आ वो कोमल दिल वाला से जब कोमल दिल वाला के मिलन होला तो शायद तनी बढ़िया चलेला। रहल बात कि हमरा से जे जे भी कलाकार बानी उ सबसे हमार लगाव दिली अटैचमेंट बा। दिल से प्यार मोहब्बत बा जाना के चलते ई सब मिलेला और सबका खातिर मिलेला, हमरा के स्पेशल ना मिलेला। एगो और रीजन बावे कि ए बेरा डिजिटल मार्केटिंग चल रहल बा, डिजिटल कुल कार्य लोग करता। तो हम बहुत पहले से लाइन में बानी। 2015 से हम एक्टिव यूट्यूबर बानी। जौन कि आशीष एंटरटेनमेंट नाम से हमारे एगो चैनल चलला। जी। चैनल तो ऐसे हमारा लगे 10-15 गो चलेला, लेकिन उ गोपनीय बा, ओकरा के माने चर्चा में ना लियावल जाई। लेकिन जौन आशीष एंटरटेनमेंट चैनल बा, उ बुझी तो जितना भी कलाकार बानी, वहाँ सब खातिर एगो धरोहर बा। काहे कि ऊपर अच्छा-अच्छा गीत संगीत और जो भी कथा प्रसंग होला, बिल्कुल घंटा-घंटा, डेढ़-डेढ़ घंटा के ऊपर प्रोग्राम चढ़ावल बा। तो ए से जेकरा से लगाव बा, बढ़िया लगाव बा। ओइ पर बाबा के बहुत से बढ़िया व्यू जाला। आशीष एंटरटेनमेंट एंटरटेनमेंट जी। ओइ पर बहुत बढ़िया व्यू जाला। ओकरे रउआ सर्च मार के देख भी सकतानी और जितना बड़ा नया-नया ब्यास सब बाटे। देखिए हमरा कहे के मतलब ई बा ना कि खाली बाउरे चीज़ अच्छा नइखे, अच्छो चीज़ अच्छा बा। अगर सब लोग बाउरे देखाई तो अच्छा के देखाई? तो हम शुरुए से अच्छाई चुनले बानी, अच्छाई के देखाएनी। हमरा के लोग अच्छे में जानेला, ऐसे हम अच्छे कार्य करेनी। बाबा एगो सवाल बा। जी, लोग पब्लिक के एगो क्वेश्चन भी पूछ सकता जी, कि बाबा के लगे एसी, पंखा सब कुछ अवेलेबल बा। तो जी। यहाँ के आखिर पसेना से भीजल काहे बानी? देखिए एकरा पीछे रीज़न ई बा, बहुत छोटा-सा चीज़ बा मने ई लोग समझ सकता कि सामने पंखा बा, एसी तो विदाउट लाइन ना चली, पंखा इन्वर्टर से चल जाला। लेकिन हम लगौले बानी कॉलर माइक, जना से आपके इंटरव्यू देतानी। तो अगर हम पंखा चलाएम तो ओकर नॉइज़ आई, नॉइज़ आई तो बात स्पष्ट ना हो पाई, केहू सही से सुन ना पाई। एकरा चलते इ श्रोता समाज खातिर थोड़ा-सा कष्ट उठा लेवे में कोनो दिक्कत नइखे। तो बाबा के रउआ देखनी खुला दिल के ना तो बहुत सा लोग होइत कि पहले भाई हमरा पसेना होता तो उ पहले एसी चलाई पंखा इंटरव्यू तार होको या बुलावा ना होको। लेकिन ऐसे नेक दिल वाला आदमी बहुत कम मिलेला। ई सब लोग के आशीर्वाद बा। लोग के साथे जुड़ के रहे के आदत बा तो ई सब सहन करे के आदत हो गइल बा। तो जभी भी अगर मौका मिले तो रउआ बाबा के लगे जामापुर बाजार रउआ बिंदास कभी भी आ सकतानी। और वे आप एल्बम बनावे के हो या वीडियो मिक्सिंग करावे के हो या फिर कंप्यूटर के असेंबली करावे के हो या फिर रउआ ऑडियो या वीडियो बनवावे के हो जौन व्यास लोग बिल्कुल आजकल हर तरह के जितना तक आदमी सक्षम बा उतना तक सेवा देवे खातिर तैयार रही। बाबा के लगे बिंदास बहुत सुंदर आदमी दिल के यहाँ के। ये से हमनी के भी बहुत यहाँ के हेल्प करें जब हमनी के शुरू-शुरू चैनल हम शुरू कर रहनी तो यहाँ के लगे हम आए रहनी आ कुछ राय मसुदा भी लेनी। तो यहाँ कहनी कि ना उ चीज रउआ करी। यहाँ के आज देन बा कि आज जो ही 2-4-10 गो कस्टमर चाहे 2-4 गो हमनी के पब्लिक देख हमार सकता। देन देखिए ओमे हमार देन कुछ बा ना, उ सब आपके कर्म बा, आपके क्रियाकलाप बा कि जो आप ऊपर एक्टिव बानी, आप ओकरा के तत्परता से करत बानी। त एमे ई सब श्रेय राउर बा, ओमे हमार कुछ नइखे। हमार काम बा एगो थोड़ा-सा फोर्स दिहल, सहारा दिहल। तो हम काहे खातिर बानी, हम सहारे देवे खातिर ना बानी। अइसहू तो बाबा हई हम, आशीर्वाद दिहल काम बा हमार। तो बताए तनी कि यहाँ के एकदम खुला दिल के आदमी हई। खाली इतना भी बतईनी कि ना हमारे ऐसा कुछ नहीं है।
लेकिन अगर कोनो आदमी अगर वो के खाली स्कूल लिया जाके छोड़ देता आ लड़का खाली बैठे लागल तो जे लिया के बैठा तो सबसे बड़ा श्रेय ओकरा के दिहल जाला। तो हम बाबा के बार बार कोटि कोटि प्रणाम करतनी आ बाबा के आशीर्वाद बनल रहे। जय शिवान, जय बिहार। हमरो तरफ से सबका के प्रणाम बा। अभी इ जे वीडियो देखता या भविष्य में जब भी जो लोग वीडियो देखे वाला बा ओकरा के दिल से प्रणाम बा। आपो के शुभाशीष आशीर्वाद बा। ब्राह्मण के नाते ऐसे तो आप भैया बानी, लेकिन आशीर्वाद बा। आप खूब तरक्की करी, नाम करी, ऐसे ही जगमगात रहे।